मुंहिंजो नालो गीत चुगवानी, मां पहिरें दर्जे में पढ़ंदी आहियां। अॼु मां तव्हांखे ॿुधायां थी हिकु सियाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकरु नंढड़ो, छोकरु नंढड़ो, छोकरु नंढड़ो, छोकरु नंढड़ो, निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो, निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो, हथ संदसि में छटी प्यारी टिक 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 टिक, हथ संदसि में छटी प्यारी, सर ते टोपी कारी कारी, सर ते टोपी कारी कारी, घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो, उते ॾिठाई वागू हिकिड़ो, अरे वागू संदसि पुठियां ते आयो तकिड़ो, बिजलीअ वांगुरु छोकिरो डोड़ो, चौथे वागुआ खेसि निहोड़ो, सेके में उते आयो नीकर, शींहं ॾिठाई साम्हूं हिकिड़ो, शींहं आयो टपटई, पर छोकर चालाकी कई, हिकदमि लेटी पियो धरतीअ ते, मथां कयाई ओट छटीअ जी, शींहं छटीअ जे मथां टपी पियो, वञी वागुअ जे वत में सोटो, शींहं पटियो ऐं वागू ज़ख़्मी, बढण लॻो भई छोकर जल्दी, छटे छटी ऐं टोपी आयो, अरे मुंहिंजी छटी